पीटे हंव मैं एला एक आध दू झापड़, अउ ये मोला पीटिस हवय एक आध दू मुक्का, है ना? हाँ, वो चप्पल में भी मारे हंव। अउ चप्पल ले भी फेंक के मारत रहिस, देख सकत हो संगवारी हो, अइसे करथे आजकल के लइका मन। घोर कलयुग आ गे गा, घोर कलयुग। जय जोहार संगवारी हो, आज के ब्लॉग में स्वागत हे। आप मन कैसे हो? दुआ करत हूँ आप मन स्वस्थ रहो अउ मस्त रहो। तो चलो संगवारी हो, मैं अभी कहाँ आए हूँ? मैं आए हूँ छत में, देख सकत हो ये मोर छत हरे। अउ मैं छत के आसपास के नज़ारा मस्त दिखात हूँ आप मन ला। मोर घर कहाँ पे हवय, काखर पास हवय ओला देख सकत हो। मोर छत के बाहर के व्यू कतका मस्त, खेत ही खेत हवय। मस्त वातावरण ना एकदम शुद्ध रहिथे संगवारी हो, मतलब ज़्यादा प्रदूषण वदूषण नहीं है, लेकिन घर से लगे हुए ना देख सकत हो रोड हवय, रोड हवय, जेखर वजह से गाड़ी वाड़ी के आना जाना रहिथे, शोर वोर लगे रहिथे। आप मन मोर हर ब्लॉग में देखे हो कि गाड़ी बाइक मन के आवाज़ ह आवत रहिथे, तो ये थोड़ा सी समस्या हवय, लेकिन बाकी सब ना ये जगह के वातावरण मस्त हवय। मोर घर के पास में ना लगे हुए तालाब हवय, तो कुछ परेशानी वगैरह या फिर ज़्यादा मेहमान वेहमान आथे ना, तो वहाँ जाथन अउ पानी के दिक्कत भी दूर हो जाथे संगवारी हो। तो मोर छत में मस्त पौधा वौधा भी लगे हवय। मैं ह तो कई ठो वीडियो में दिखाए भी हवं अपन पौधा मन ला। अउ ना ये वाला फूल अब मोर ना लास्ट आने वाला है, अब ये ह ना ज़्यादा नहीं खिले संगवारी हो, बहुत दिन हो गए एला खिलत हुए। अउ मैं ह ना जब एला लगाए हुए बहुत दिन में खिलिस हे संगवारी हो, बहुत ज़्यादा इंतज़ार करवाइस हवय ये ह मोला, कब के लगा रहे हंव, अब जाके खिलिस हे। देख सकत हव खिलत हुए ना, फूल खिले हुए एला ना लगभग 1-1.5 महीना हो गए स्टार्ट हुए, अउ अब लास्ट आने वाला है। तो मतलब 2 महीना के इंतज़ार अउ 1.5 महीना के फूल। अउ अभी लगभग ये ह ना 15-20 दिन तक तो रहे रही भाई, खराब नहीं होवय, अइसे सोचत हंव। अब का पता जल्दी हो जाता। अउ ये तरफ मोर अउ पेड़ हवय ना, ये मन के गंगा दूबी बोलथन जेला हमन, 9 o'clock, तो वो ह खराब होवत हवय अभी ठंडा म, काबर कि ज़्यादा पानी डालबे तब वो ठंडा पड़ जाथे ओमन ला, अउ कम पानी डालबे तो पानी की कमी हो जाथे। तो मोला समझ नहीं आथे ओला मैं कैसे ओखर ख्याल रखंव करके। अउ वो तरफ आप मन ला दिखत होही बरबट्टी के पेड़, जेन बहुत छोटे हवय अउ फल लग गे संगवारी हो। ये देख सकत हो, एखर फल ला देखा, छोटे से हवय। अउ ऐसे में यकीन नहीं करते हो, ये देख सकत हो, ये तरफ अउ फल लगे हवय। पेड़ ह देख सकत हो कतना छोटे छोटे हवय अउ फल लग गे हवय। तो संगवारी हो, मैं जेन काम बर आए रहे ओला करथन। मैं कपड़ा निकाल के रख डरे हवं, कपड़ा निकाले बर आए रहे मैं छत म, त मैं सोचे हवं आप मन ला भी अपन छत ला दिखा देथंव करके। अउ ये तरफ थोड़ा से ना धान बचे हवय, ओला रखे हवं, मतलब रखे हवय, मतलब बाकी ले सोसाइटी ले गिस ना, तो ओतका धान ह बच गिस हवय संगवारी हो। तो चलो मैं कपड़ा ला लेके जात हवं अंदर, ओकर बाद आप मन ला दिखात हवं मैं का का करने वाला हवं, तो ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, शाम के समय हो गए हवय, अउ शाम के हमर का काम रहिथे, ये मन तो आप मन ला पता ही होही। शाम के हमन ला काम रहिथे खाना बनाना, डेली के यही काम है। अउ ये तरफ मैं लौकी निकाले हवं सब्जी बनाए बर, अउ ये तरफ दाल रखे। तो संगवारी हो, देख सकत हो मोर दाल म के ना पानी ह पूरा बोहा गे हवय। मतलब शुरू में ना मैं रखथंव ना तो उफनाथे ना, पानी ह गरम होथे, उबलथे, तो ये किनारे किनारे ना पानी ह निकल जाथे संगवारी। अउ थोड़ा देर तक ऐसे ना दबा के रखे रहिथंव, जब अच्छा से मैं गैस भर जाथे ना, ओकर बाद ही मतलब सीटी मारे ला स्टार्ट करथे। अगर नहीं दबा के रखबे ना तो पूरा पानी ऐसे उफना उफना के खत्म हो जाही, ऐसे हो जाथे संगवारी हो। तो ये का समस्या, ये मोला समझ नहीं आथे। या मोला कुकर ला बदलवाए पड़ही, या एखर ढक्कन ला, या फिर एखर रबड़ ला, काला चेंज करे पड़ही संगवारी हो, आप मन ला पता होही कमेंट करके बताहा। अउ वीडियो देखत देखत बोर होवत होबे, कुछ मतलब अच्छा चीज़ नहीं दिखाथे कहिके। तो डेली लाइफ के भाई मैं अपन डेली के जो काम करथंव ओला दिखात हवं। अच्छा लगी तो लाइक कर देहा संगवारी हो। तो अब मैं का बोलंव आगे ये भी समझ नहीं आथे। कई दिन की वीडियो में मैं का बनावंव ये भी मोला समझ नहीं आय संगवारी हो। लेकिन डेली रूटीन, डेली डेली के का काम मैं करथंव वो सब ला आप मन के साथ शेयर करहूँ करके मैं सोचे हवं। तो संगवारी हो, चलो मैं ये है ना लौकी ला छील लेथंव अउ सब्जी बनाथंव संगवारी हो। त मोर वीडियो ला आप मन कहाँ से देखत हो ये कमेंट करके बताहा। छत्तीसगढ़ से देखत हो ये तो मैं जानत हवं संगवारी हो, लेकिन कौन से शहर, कौन से गांव से देखत हो ये ला कमेंट करके जरूर बताहा। प्रिंस, मैं ह लौकी सब्जी बनात हवं, खाबे? नहीं, दाल। हमर जमाना म न रे, हमर का साग रांधे हे ना, तेला खाए के टाइम जानत रहेन संगवारी हो। पहली भी पूछन ना त हमन एला नई खान, ऐसे वैसे नहीं कहन बतावय त। अउ आजकल के लइका मन ह, "नहीं, मैं एमा नहीं खाऊं, मोर बर फलाना बना, ढेकाना बना," ऐसे कहिथे। ओतको म एखर अतका नखरा सहत हन संगवारी हो। अउ बड़े होए के बाद काय कहिही, मतलब मान ले हमन डोकरी ओकरी हो गेन, त एक आध दू महीना हमर सेवा करे ल पड़ही, या निपट जतिस गा डोकरी मन ह भोगत हे, इसे कहिही। अपन मन सेवा करत हन त तकलीफ होवत हे, नहीं कहे, भोगत हे, इसे कहिही। कहि देथे बेटा अइसने, तहूँ बड़े होके कहि देबे, का पता। नहीं। अब भुइयां म कार सुतत हस। छोड़ दे। त संगवारी हो, एखर ना अभी ना पेपर चलत हवय, अउ ये पेपर ले आइस हवय, ओखर बाद ना आके काय करिस हे, नहाइस हवय डोरामत ना, नहाइस हे अउ नहा के सीधा ना खेत चल दिस हवय, अपन पापा में धान मिसावत हे त। अउ ओखर बाद के बजे आइस हे, शाम का ना 3-4 बजे आइस हवय। अउ आए के बाद सीधा थोड़ा मोर अउ एखर ना महायुद्ध होइस हे, थोड़ा पीटे हंव मैं एला एक आध दू झापड़, अउ ये मोला पीटिस हवय एक आध दू मुक्का, है ना? हाँ, वो चप्पल में भी मारे हाँ। अउ चप्पल भी फेंक के मारत रहिस, देख सकत हो संगवारी हो, ऐसे करथे आजकल के लइका मन। घोर कलयुग आ गे गा, घोर कलयुग। पता नहीं आगे जाके हमन ला घर ले निकाल दिही काय मन ह। त संगवारी हो, जब खेत गिस हे ना, खेत चल दिस, ठीक है, आ ना जी, आ ना, कहाँ जात हस? खेत चल दिस हे, अउ उहाँ ले आए के बाद ना अपन संगवारी में खेले बर चल दिस हवय। तेन ह अभी आवत हे, अभी के बजे हे, 6 बज के 20 मिनट होवत हवय। त ए काय बनाथे पेपर म, काय लिखथे, पता नहीं संगवारी हो। अउ देख, भाग गे अभी। अउ इंग्लिश मीडियम में पढ़ाथन ना हमन, तो हमन हिंदी मीडियम सरकारी स्कूल में पढ़े हन, एला इंग्लिश मीडियम में पढ़ाथन। अउ इंग्लिश के नाम में ABCD के अलावा ना कुछू नहीं जाने संगवारी हो। अउ एखर मैडम मन होमवर्क ऐसे स्पेलिंग, मतलब इंग्लिश में घसीटा लिख के देथे, जेला हमन पढ़े नहीं सके। अब यहे स्कूल में पढ़े भी, सरकारी स्कूल में, ते मन का पढ़ के हमन लइका ल बताबो कि काय होमवर्क दे रही, उहू समझ नहीं आवे संगवारी हो। बड़ दुख है भाई, अलगे लेवल के दुख हवय। तो संगवारी हो, अभी पढ़त लिखत नहीं, अभी टीवी में चल दिस ओदे भाग के। अउ पढ़े लिखे ल कहिबे ना, त मतलब 10 घ कहिबे, 10 घ कहिबे, तब तो पढ़े लिखे ला बैठी। बड़े होली ना संगवारी हो, ये वीडियो ला जरूर देखाहूँ मैं ह कि वो कैसे रहिस बचपन में तेला। तो संगवारी हो, आप मन से ये बात शेयर करत हूँ। आप मन कहत हो अभी कैसे, मतलब पर्सनल चीज ला एकदम लइका मन के बुराई करत हे, क्योंकि नहीं संगवारी, मैं सच्चाई बतात हूँ, बुराई उराई नहीं करत हूँ भाई, कुछ नहीं बोलत हूँ अपन लइका ला। ऐसे में बहुत बढ़िया है, भले पढ़े लिखे नहीं भी, थोकन तारीफ कर देता हूँ। तो संगवारी हो, ये तरफ ना मोर लौकी के सब्जी बनत हे। अब ये दे, जा ना पढ़ ले बेटा। मोर दाल ला दे, मोर दाल ला दे। अच्छा, अच्छा, सुन, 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 सुन। त बड़े होके पढ़ लिख के का बनबे? टुडू डुडू। का बनबे बता ना? टुडू डुडू। का बनबे बड़े होके? पापा कस। का पापा कस? खेत। खेत। देख सकत हो संगवारी हो एखर जवाब ला, पापा कस खेत। खेत के काम ह आसान नहीं होय जी, ओमा बहुत मेहनत रहिथे बेटा। होथे। नहीं, मेहनत करे ल पड़थे बहुत ज्यादा। मस्त तोला पढ़ लिख के IAS YAS बन जही किथों त तैं ह तेन ह खेत किथस भैया। काई बर पढ़त हस त फिर खेत जाए कर गा। अइसने बइहा कस का करथस तैं ह रे? ए संगवारी हो, कैमरा के सामने पता नहीं कइसे बइहा कस करत हे, का सोचथे ये समझ नहीं आवे मोला। अइसे में नॉर्मल रहिथे ना, कैमरा ल देखथे, अरे ओमा बहुत सारा लोग मन ना तो देखत हवय, अइसना मत कही, अइसना मत कर, तोर बेइज्जती हो जी बनी। समझ गे, पोपट हो जबे, पोपट, पोपट, है ना? तो संगवारी हो, देख सकत हो, मैं बनात हूँ सब्जी, और ये तरफ बनावत हवं चावल, और बन चुके हवय दाल। तो ज़्यादा बकवास नहीं करो, चलो आगे के ब्लॉग में बनी रहिहा। बार बार बोलत हो कि ब्लॉग में बनी रहिहा, ब्लॉग में बनी रहिहा। तो संगवारी हो, अपन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो वो भी कर लेहा, काबर कि अइसने पानी देवत हे, देखस, अपन पी से पिए नहीं सकत हे तो मोला देवत हे, मया में नहीं देवत हे ना, पी नहीं सकिस तो बच गे त देवत हे, है ना रे? हैं? एला मत देख, जा तहाँ, जा पढ़बे लिखबे, जा, जा, चल, चल, खोल।